जिला जांजगीर म बाबा साहेब गुरु घासीदास जी के जन्म दिवस के पावन अवसर म जिला अस्पताल म विशाल रक्तदान शिविर के आयोजन होइस, जेमा युवा साथी मन बढ़ चढ़ के भाग लिहिन। पहली बार जिला अस्पताल म अधिकारी मन के मार्गदर्शन ले ये शिविर के आयोजन होइस। जिला ब्लड बैंक म खून के कमी होए ले कई बार जरूरतमंद लोगन मन ल खून नइ मिल पाए, जेकर ले कई लोगन के मौत घलो हो जाथे। ये मौका म डॉक्टर मन बताइस के रक्तदान करे ले शरीर म ऊर्जा आथे अउ नवा खून के बने ले शरीर स्वस्थ रहिथे। है ना, एक ऐसा चीज़ है कि शरीर से तो बनते रहते, तो अपन जो भी है, एक लोगों ले ज़्यादा से ज़्यादा रक्तदान में शामिल होना चाहिए और रक्तदान देते रहना चाहिए। जैसे कि मोर ये छठवाँ टाइम है, छठवाँ बार है, तो मैं और चाहता हूँ कि और ज़्यादा से ज़्यादा मैं शामिल हुआ और लोग ला भी आग्रह करत हूँ कि वो ज़्यादा से ज़्यादा रक्तदान देवाए, ताकि जो ज़रूरतमंद है, जो निशक्त जन है या जो असहाय जन है, वो मन ला ज़्यादा से ज़्यादा एकर फ़ायदा मिले। मोर जीवन काल में अभी तक 39 बार रक्तदान कर चुके हूँ और आज मैं खुद रक्तदान करे आ रहे हूँ, परंतु मोला अभी 3 माह पूर्ण नहीं हो पाए, 7 दिन बचे, ओकर वजह से मोर आज रक्तदान नहीं हो पाइस। लोगन मन ला रक्तदान करे के प्रति का संदेश देना चाहत हो? आज के हमर जो युवा साथी, हमन ला केवल यही कहना चाहूँ कि अधिक से अधिक रक्तदान करें और जो थैलेसीमिया है पेशेंट और सिकलिंग के मरीज है, आपातकाल में जो गर्भवती महिला और एक्सीडेंट से जो मरीज आथे, ओमन ला समय में रक्त उपलब्ध होए और अधिक से अधिक रक्तदान करें। अब बेरा हे छोटकन ब्रेक के, आप मन बने रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।